जब जब मैं अपन आप ला ना दर्पण के सामने, और मैं नहीं, दुनिया के हर आदमी करथे, जब जब एक आदमी अपन आप ला दर्पण के सामने देखथे ना, अपन औकात के अंदाजा खुद लगा लेथे कि भैया मोर औकात अतना हे। और जब मैं अपन आप औकात ला हिसाबों ना, तो मोला लगे यार, मोर जो वैल्यू हे ना, ओकर से शायद मोला कम पेमेंट मिलत हे। मोला एकर से थोड़ा ज्यादा अच्छा जिंदगी जीना चाहिए, मोला एकर से थोड़ा ज्यादा पैसा मिलना चाहिए। ठीक है, शौक अच्छी चीज है। मैं आज भी दिल से बेहद बहुत बहुत छत्तीसगढ़ी फिल्म ला प्यार करथों। और आज भी ऐसे लगथे कि यार, एक आध अच्छा फिल्म मिलतिस, साले ल जाके बतातेंव कि मैं एक्टर हरों, मोर अंदर देख टैलेंट, ऐसे कहिके। लेकिन ओकर अलावा फैमिली भी है, ओकर अलावा अपन भविष्य की जिंदगी भी है। तो जब जब अपन आप ला मैं दर्पण में देखों ना, तो ऐसे लगे मोला थोड़ा अउ मिलना चाहिए। और यही बहुत सारा कंपाउंड इफेक्ट होइस ना, तो एक मोला अवसर मिलिस। कई झन तो मोला ऐसे ऑफर करे, भैया, वो बड़ा हीरो है ना बॉम्बे का, अपन उसको लेने वाले थे, लेकिन अब वो ना मना कर रहा है, या अरे यार, हम ना छत्तीसगढ़ के लोगों को प्रेफरेंस देना चाहते हैं, क्योंकि हम छत्तीसगढ़ी फिल्म बना रहे हैं, तो हम आपको लेना चाहते हैं। छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना हाँ, छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना चाहते हैं, इसलिए आपको लेना चाहते हैं। महूँ कहांव, महूँ कहांव भी जबरदस्त है। हाँ, महूँ कहांव, धन्यवाद भैया, अतेक काबिल समझे हो। लेकिन भाई लोकेश, एक बात है। बोला, हाँ भैया, बताओ। यार, सारा बजट ना इधर उधर हो गया है, अब ना हीरो के लिए बजट नहीं बचा है। मैं कहूँ, साले, सबे झन बर पैसा बाँचे हे, हैं, मोर खानी आज ले तोर पैसा खतम हो गे, हैं, ऐसे का नाटक है, ऐसे कहिके। तो ऐसे भी रहा है कई झन। तो सर से अब अगला क्वेश्चन हमन जानना चाहबो, जब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काम करत रहिसे, तब का का उतार चढ़ाव आइसे, जब वो फिल्म में काम करत रहिसे, एल्बम में जब काम करत रहिसे, तब कभी होथे कि कोनो ला मेहनताना नहीं मिल पाए या फिर ऐसे कुछ इंसिडेंट्स, जेन बात ला सर के साथ में हमन जानना चाहबो, आप मन तक लेके आना चाहबो। सर, ऐसे कोई घटना होए हे आपके साथ? बिल्कुल। का है, कोई भी करियर में ना उतार चढ़ाव तो होबेच करथे। फिल्मी लाइन भी एकर से कोई अछूता नहीं है। जी, जी। और आप मन कलाकार के दर्द तो सुने ही होहू कि का होथे, कलाकारी में ना कोई परमानेंट इनकम नहीं होय। आज ज्यादा पैसा आथे तो कल कम घलोक आही। जी, जी। मौसम अच्छा है, ठंड वंड के मौसम है, ढेर सारा शूटिंग चलत है। जी, जी। अचानक अब बारिश के सीजन चालू हो गए, 3 महीना, 4 महीना हम कलाकार मन खाली बैठे हन। जी। तो ऐसे भी होय, तो उतार चढ़ाव तो आत रहा है, कभी कभी ज्यादा काम मिले, कभी कभी कम काम मिले, यहू होय। और पैसा के बात है रे, तो ये तो हर कलाकार, बड़े बड़े बॉलीवुड के कलाकार मन भी ना एकर से मतलब अछूता नहीं है कि पैसा मिलथे कई बार, कई बार नहीं मिले। कई बार बेचारा कई झन मन काम करा लेथे, लेकिन ओकर बाद, अरे भैया, फिल्म हिट नहीं होइस, फिल्म फ्लॉप हो गे, त पिक्चर के नहीं चलिस, त तोला पैसा नहीं दे सकन, या फिल्म के बजट नहीं है। बजट नहीं है। कई झन तो मोला ऐसे ऑफर करे, भैया, वो बड़ा हीरो है ना बॉम्बे का, अपन उसको लेने वाले थे, लेकिन अब वो ना मना कर रहा है, या अरे यार, हम ना छत्तीसगढ़ के लोगों को प्रेफरेंस देना चाहते हैं, क्योंकि हम छत्तीसगढ़ी फिल्म बना रहे हैं, तो हम आपको लेना चाहते हैं। छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना हाँ, छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाना चाहते हैं, इसलिए आपको लेना चाहते हैं। महूँ कहांव, महूँ कहांव भी जबरदस्त है। हाँ, महूँ कहांव, धन्यवाद भैया, अतेक काबिल समझे हो। लेकिन भाई लोकेश, एक बात है। बोला, हाँ भैया, बताओ। यार, सारा बजट ना इधर उधर हो गया है, अब ना हीरो के लिए बजट नहीं बचा है। मैं कहूँ, साले, सबे झन बर पैसा बाँचे हे, हैं, मोर खानी आज ले तोर पैसा खतम हो गे, हैं, ऐसे का नाटक है, ऐसे कहिके। तो ऐसे भी रहा है, कई झन मन हा काम करवा ले, और ये तो कई झन काम कराए से पहले बता दे कि भैया तोला पैसा नहीं दे सकन। कई झन कराए के बाद बोल दे। जी, मतलब जो पहली बता देथे, वो एक प्रकार के अपन आप ला सचेत होए बर रहिथे, तो अच्छा आदमी रहिथे तो जानकारी दे देथे। दे देथे। कई झन मन करा ले, धोखा देना रहिथे तो कई झन करा ले, ओकर बाद नहीं देवे। अरे भैया, पिक्चर नहीं चलिस, जी, जी। तो बजट नहीं है, अभी अब फिल्म फ्लॉप हो गई तो कहाँ ले देबो? तो महूँ कहांव, फिल्म हिट हो जतीस भाई, 2-3 करोड़ कमातीस तो मोला कौन सा 1 करोड़ देतेस? हाँ। लेकिन अब वहू एक पार्ट हरे, पार्ट हरे, त ओला हर कलाकार ला गुजरे ल पड़थे, महूँ गुजरे हूँ, ओमे कोई बात नहीं है। जी। सर, तो ये बात रहिसे, हमन हा अब अउ आगे जानना ये चाहबो, ये वहीच में है। तो संगवारी हो, ये सब बात रहिस हवय और हर एक कलाकार के साथ में लगभग ये घटना होते रहिथे, इसी के सर का। सबसे ज़्यादा क्वेश्चन पूछे जाथे संगवारी मन के द्वारा और जतका सोशल मीडिया में हे तेनो मन हा, और कतको झन जानना भी चाहत हे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला लोकेश देवांगन आखिर छोड़ के काबर गिस, आखिर ऐसे का कारण रहिस हे, का ऐसे मजबूरी पड़ गे जेकर वजह से वो फिल्म इंडस्ट्री ला एकदम से छोड़ के चले गे, बिल्कुल भी नहीं दिखत हे। तो उही सब चीज ला जाने बर हमन हा लोकेश सर के पास में आए हन। बहुत दिन से हमन हा ओला ढूंढत रहेन सोशल मीडिया से, कहीं तो मिला, कहीं से कांटेक्ट हो करके। पर धन्यवाद मैं कहना चाहत हूँ अमित शर्मा भाई ला, जेखर थ्रू मोला सर के नंबर मिलिस और मैं ओला कांटेक्ट करें, सर से बात करें और सर हा एके बार में ही मोला बोलथे कि आप मन आओ भाई और बिंदास आप मन इंटरव्यू ले सकत हो करके। तो सबले पहली अमित भाई ला बहुत बहुत धन्यवाद और सर ला घलो धन्यवाद, जेना वो कीमती समय हमन ला बहुत सुग्घर देवत हे। धन्यवाद। सर, आखिर का कारण है कि आप छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला ये पिछले कुछ साल से ना, सबसे ज्यादा, जैसे सलमान खान से पूछथे ना कि आपकी शादी कब हो रही है, जी, जी। तो सलमान खान घलो परेशान हो जाथे ना, वैसने यहू सवाल है कि ते काबर आखिर, मोला फेसबुक से लेकर अड़ोसी पड़ोसी रिश्तेदार सब झन ही पूछत रहिथे, का बात है भैया, ते छत्तीसगढ़ी फिल्म ला छोड़ छाड़ के ते दूसर तरफ चल देस। तो एकर कारण का हरे कि ये ना का हरे, कोई एक कारण नो है। जी। जैसे हमन जिंदगी में बोलथन ना, कंपाउंड इफेक्ट। जी। कंपाउंड इफेक्ट मतलब छोटी छोटी घटनाओं से जब एक बड़ी घटनाएं घटित होती हैं, जी। उसे बोलते हैं कंपाउंड इफेक्ट। जी। तो ये छत्तीसगढ़ी फिल्म छोड़कर जाना और मैं दूसरा काम करना, ये भी कंपाउंड इफेक्ट है। जी। कंपाउंड इफेक्ट में छोटी छोटी घटनाएं। जी। कैसे छोटी छोटी घटना कि जब हमन एल्बम करत रहेन, बढ़िया दौर रहिस एल्बम के, मतलब सांस लेके फुर्सत नहीं, जी। बाकी चीज सोचे के फुर्सत नहीं। आहा हा, मजा आत रे, ओहो हो। और जिंदगी कोन ला अच्छा नहीं लगही जब रोज पैसा मिलत, रोज अच्छा गाना करत हन, रोज बढ़िया दर्शक मन के प्यार मिलत हे, काम मिलत हे, और जहाँ जाओ वहाँ प्यार मिले। मतलब शूटिंग में जाओ, ये दर्शक मन के आशीर्वाद और प्यार किथों। मैं जे शूटिंग में गए हों और जहाँ पिकनिक स्पॉट में अगर लोग बाग मन आए हैं, जी। मजाल है मैं कभी शूटिंग यूनिट के खाना खाया हूँ। जी। वहाँ जो भी फैमिली आए होतिस अपन पिकनिक मनाए बर, मनाए बर, हाँ। ते मन खींच बांध के ना मोला अपन करा लेके जाए, हाँ। कि भैया आपको हमारे साथ खाना खाना पड़ेगा, ऐसे कहिके। हाँ। तो अतना प्यार मिले, जी, जी। अतना प्यार मिले जेकर मैं कल्पना भी नहीं कर सकत रहे हूँ। लेकिन का होइस, धीरे धीरे परिस्थिति बदलथे। जी, जी। धीरे से का होइस, 5-6 साल, 7 साल हमन बढ़िया एल्बम करत रहेन। जी। अचानक धीरे धीरे का होइस कि पायरेसी के दौर भी आइस। जी, जी। जे बॉलीवुड भी परेशान है, हाँ। मतलब जैसे वो जमाना में ना एक 35 रुपए के सीडी डीवीडी बिके, जी। सीडी बिके, है ना? जी, जी। तो अब अचानक पायरेसी के दौर ऐसे आइस कि जो हमन 35 रुपए में सीडी डीवीडी बेचत हन, ते ह बाहर ठेला में या बाहर छोटे छोटे दुकान में ना, वो 15-20 रुपए में बिकत। जी, जी। तो जितना म्यूजिक कंपनी वाले मन है ना, तहू मन ह अपन एल्बम बनाए से घबराए लग गे कि अरे भैया, पैसा वसूल नहीं होथे। जी। एक हमेशा नुकसान एक दुकानदार है, एक लेगत हे, बाद में वो पायरेटेड ला बेचत हे, तो कंपनी के नुकसान होए ल चालू हो गे रिहिसे। जी। तो धीरे धीरे कम होए ल चालू होइस। जी। और जब कम होए ल चालू होइस ना, तो कंपाउंड इफेक्ट बतात हूँ, कई तरह की चीज़ है। ओमे से एक चीज़ यहू है कि पायरेसी चालू होइस। अब मैं कलाकार रहे हूँ, बेसिकली मन से आज भी कलाकार हूँ। ये मजबूरी है कि कुछ दूसरा काम अच्छा मिल गया है तो वहू करत हूँ, लेकिन बेसिकली कलाकार तो कलाकार रही। तो यही बीच में मैं बॉम्बे गया हूँ कि नहीं यार, छत्तीसगढ़ में कम काम मिलत हे, चलो उड़ीसा चल देता हूँ। उड़ीसा में भी काम करे हूँ, मैं बॉम्बे भी गया हूँ और बॉम्बे में अच्छा काम मिलत रहिस हे, ठीक ठाक चलत भी रहिस हे। लेकिन बॉम्बे में जब रहे हूँ ना, तो ऊपर वाले के दया से कुछ अच्छा अच्छा मन से दोस्ती भी होइस, और सीरियल वाले से भी दोस्ती होइस, फिल्म वाले मन से भी दोस्ती होइस। सोनू सूद के तो घर आना जाना चले मोर। जी, जी। सोनू सूद के वर्सोवा में, वहाँ पे ना एक बड़े से वो बनत रहिस ऑफिस, तो वहाँ बैठ के हम दिन भर कैरम खेलन, मैं, सोनू सूद और ओकर एक झन दोस्त अजय धामा। तो ये सब हम बैठ के कैरम वैरम खेलन ना। तो वहाँ एक चीज़ समझ में आइस कि जितना बड़े बड़े कलाकार है या जितना समझदार कलाकार है ना, ते मन कलाकारी के साथ साथ साइड बाय साइड कुछ न कुछ अउ करत। जी। काबर कलाकारी के काम कब तक चलही, शरीर कब तक साथ देथे, पता नहीं। शरीर अचानक साथ नहीं दिस त हमन कलाकार मन के सुनथन, अचानक कलाकार बीमार हो गे, इलाज के पैसा नहीं है, तो बाकी मन हा, ये घटना तो, तो वहाँ भी मैं देखे हूँ, जे छोटे छोटे सीरियल कलाकार है ना, तहू मन चार चार पाँच पाँच घर खरीद के किराया में चढ़ा दे हे कि कल को कलाकारी नहीं कर पाएन, शरीर साथ नहीं दिस तो किराया से हमन जी जबो। तो यही सोच के ना मैं हा वहाँ अच्छा काम चलत रहिस हे, लेकिन ओला छोड़ के, मतलब ऐसे परमानेंट त्याग के नहीं, थोड़ा सा गैप लेके मैं रायपुर आ रहे हूँ कि चल अपन बर हॉस्टल के धंधा खोलूँ। जी, जी। और ऊपर वाले के दया से उस समय मोर करा पैसा रहिस ना, तो एक छोटे से जमीन खरीदे हूँ, 2400 स्क्वायर फीट, कि चल यार, मैं हॉस्टल डाल दूँ, तीन चार मंजिला बिल्डिंग खड़े करहूँ, लड़का मन ला दे दूँ, महीना के लाख भर आराम से आत रही, तो जीवन चलाए के कोई टेंशन नहीं रही। लेकिन ये सब होतेच रहिस हे कि मोला एक दिन दूसरा काम के नॉलेज मिलिस मोर एक दोस्त के माध्यम से। तो ये एक हिस्सा हरे कंपाउंड इफेक्ट में, एक ये हिस्सा हरे कि ये भी एक हिस्सा है। दूसरा, जब जब मैं अपन आप ला ना दर्पण के सामने, और मैं नहीं, दुनिया के हर आदमी करथे, जब जब एक आदमी अपन आप ला दर्पण के सामने देखथे ना, अपन औकात के अंदाजा खुद लगा लेथे कि भैया मोर औकात अतना है। और जब मैं अपन आप औकात ला हिसाबों ना, तो मोला लगे यार, मोर जो वैल्यू है ना, ओकर से शायद मोला कम पेमेंट मिलत है। मोला एकर से थोड़ा ज़्यादा अच्छा जिंदगी जीना चाहिए, मोला एकर से थोड़ा ज़्यादा पैसा मिलना चाहिए। ठीक है, शौक अच्छी चीज़ है। मैं आज भी दिल से बेहद बहुत बहुत छत्तीसगढ़ी फिल्म ला प्यार करता हूँ। और आज भी ऐसे लगथे कि यार, एक आध अच्छा फिल्म मिलतिस, साले ल जाके बतातेंव कि मैं एक्टर हरों, मोर अंदर देख टैलेंट, ऐसे कहिके। लेकिन ओकर अलावा फैमिली भी है। ओकर अलावा अपन भविष्य के जिंदगी भी है। तो जब जब अपन आप ला मैं दर्पण में देखों ना, तो ऐसे लगे मोला थोड़ा अउ मिलना चाहिए। और यही बहुत सारा कंपाउंड इफेक्ट होइस ना, तो एक मोला अवसर मिलिस, जेकर वजह से फिर जब वो अवसर में मोला ज़्यादा फायदा नजर आइस, तो धीरे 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 धीरे, अब आदमी तो का होथे, जहाँ ज़्यादा फायदा दिखथे वहाँ चल देथे। बिल्कुल, बिल्कुल। तो वहाँ धीरे धीरे फायदा मिलत गिस, मैं करत गया हूँ। जी। तो ओखर हिसाब से आप मन हा फिर एक नवा रद्दा चुने हो। हाँ, हाँ। और फिल्म लाइन ला थोड़ा सा दरकिनार करे हो। तो संगवारी हो, आप मन हा जो क्वेश्चन करत रहे हो, ओखर आप मन ला आंसर मिल गिस होही। सर खुदे बतावत हे कि कैसे कैसे वो स्थिति परिस्थिति रहिस हे, वो समय, वो दौर म, जेखर वजह से एक स्टार जेन हा बहुत चर्चित रहिस हे एल्बम में, फिल्म में। हाँ, लेकिन वो एक चीज़ बता देता हूँ आप मन, जैसे कि हो ना दरकिनार, तो मैं आज यहू बता देता हूँ, बीच बीच में कई ठक मैं छोटे मोटे ना आधा दिन के शूटिंग, 2 घंटा के शूटिंग, 4 घंटा के शूटिंग, 5 घंटा शूटिंग, कई बार दिन भर के शूटिंग भी करे हूँ मैं हा। जी। दोस्ती खातिर में। जी, जी। और ओकर मैं पैसा नहीं ले हूँ। जी, जी। कि नहीं भैया, ये मोर छत्तीसगढ़ के प्रति प्यार हरे, छत्तीसगढ़ के दर्शक और मोर काम जो पुराना करे हूँ, तेकर प्रति प्यार हरे करके। जी, जी। मैं कई झन के साथ ना फ्री में भी पिछले कुछ समय में काम भी करे हूँ। जी, जी। कि नहीं यार, चलो, मैं अपन कर्जा उतारहूँ, अपन कर्जा उतारहूँ। जी। कि छत्तीसगढ़ के दर्शक से जो मुझे मिले है, जी। पैसा भी कमाए हूँ, ऊपर वाले के दया से नाम भी कमाए हूँ, जी। तो ओकर कर्जा मैं थोड़ा सा उतारूँ करके कई झन बर अभी मैं कई फ्री में काम करे हूँ कई झन के बर। क्या बात है सर के, ये बोलथे ना कि दिल बहुत बड़े है। और जैसे कि आप मन बतात हे, और कतको झन जेन मन काम कराए हे, वो मन जानत हे, बाकी मन तो नहीं जानत हे कि वो फिल्म करे कि का करे हे करके, लेकिन कतको झन जानत हे जेन मन कराए हे।